मैं आज बनात हव संगवारी हो, त देखव आगे वीडियो म। ए फोरन डाल चुके हव, प्याज, मेथी, मिर्ची अउ अमचूर डाले हव संगवारी हो। आमा खोइला जेला बोलथन छत्तीसगढ़ी म। अब टमाटर ला डाल देथन, ओकर बाद भूंजबो 10 मिनट संगवारी हो, बढ़िया से मस्त। हल्दी, मिर्ची, नमक डाल देबो एमा। देखा संगवारी हो, अउ ये दे टमाटर मस्त भुंजा गे हे। अब एमा पानी डालथन। पानी डाले के बाद एमा आगे वीडियो में बने रहा संगवारी हो। अउ देखा आगे का डालबो। अब डालबो बेसन जो घोर के रखे रहेन तेला। बस थोड़ा सा और पानी डालबो, ऐड कर देथन अच्छा से। अउ दे पानी और डाले हव संगवारी हो। अउ फिर बन के तैयार हो गए हे मोर भजिया कढ़ी सब्जी। टेस्टी लगथे संगवारी हो, खा के देखा एक बार जरूर। अउ अमचूर के साथ।